उठा, उठा, उठा महाराज, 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 उठा, उठा। ले, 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 ओ। अइसे सब तो बड़े बड़े राजा महाराजा रहे, तेन भी विफल होए बर लगथे, पसीना पसीना होके जगह में जाए बर लगथे। सिया राम। जय सिया राम। बानासुर महाराज रहे तो धनुष के तीर में जाके दोनों हाथ ला जोड़ के धनुष के प्रणाम करथे। बड़े बड़े राजा महाराजा मन कथे, या ले भला कस महाराज, ते धनुष के तीर में आके दोनों हाथ ला जोड़ के धनुष के प्रणाम करे बर लग गे। हाँ? हाँ, जब तक धनुष नहीं उठी, झुकेगा नहीं। हाँ। अइसे संतो बानासुर महाराज रहे तो प्रणाम करके अपन जगह में आए बर लगथे। सिया राम। पर दाई हो, सुने हन, बानासुर महाराज हा भगवान शिव के परम भक्त रिहिस कथे। भगवान शिव के परम भक्त रिहिस हे। बानासुर महाराज सोचथे, यदि मोर स्वामी, मोर भगवान के यदि धनुष ला हाथ भी लगा देथों, तो मोर स्वामी के अपमान होही कहिके कर लगथे। सिया राम। जय सिया राम। प्रणाम करके अपन जगह में आ जाथे। मोटू राजा रहे तेन कथे, हट जाइए, हट जाइए, हट जाइए, हट जाइए, हट जाइए। अरे तुम लोग इस धनुष को नहीं उठाता था नहीं ना। अरे तनिक देखे, हम इस धनुष को यूं ही उठाकर यूं ही बर्तन से चढ़ाई देते भाई। हाँ। छोटा सा, नन्ना सा, मुन्ना सा, अउ हाँ, बड़े बड़े राजा महाराजा मन कथे, मत जाओ जी, हाँ? मत जाओ महाराज, मत जाओ। हाँ, तुमन पेट ला संभालो कि अपन शरीर ला संभालो? हाँ? हाँ, तुम लोग सुना नहीं का, मोटा देख के लड़ना मत, पतला देख के डरना मत। हाँ, हट जाइए, हट जाइए, हट जाइए। अरे सीते, सीते हमारे गले में जयमाला डालने के लिए तैयार हो जाओ, हाँ। ले, ले, उठा, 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 ले, ले। ले, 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 उठा, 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 ओ, ओ। हाँ? बड़े बड़े राजा महाराजा मन कथे, ले भला। हाँ? ये धनुष ला ना तो ते उठा सके, ना मैं उठा सके, ना ये उठा सके। हाँ? एक काम करते का? का काम? ये धनुष ला जतिक झन राजा ना, हाँ? सब झन उठाते। हाँ। अइसे? हाँ। अइसे संतो बड़े बड़े राजा महाराजा रहे तेन, वीर योद्धा रहे तेन, उठाए के प्रयास करथे, विफल हो जाथे, पसीना पसीना होके अपन जगह में गिरे बर लगथे। सिया राम। जय सिया राम। जइसे जगह में गिर जाथे, बिना मंत्र के लंका के राजा रावण रहे तेन आए बर लगथे। सिया राम। जय सिया राम। ओ राजा जनक, मिथिला पर सीता स्वयंवर और स्वयंवर पर शिव का धनुष। सभी राजाओं को आमंत्रित किया पर मुझे नहीं। तुझे आश्चर्य हो रहा होगा ना, ये इस रावण को किसने सूचना दी? हैं? हाँ, जानना चाहते हो? मुझे स्वप्न के माध्यम से पता चला। हैं? पर चिंता ना करो राजन, मैं आ गया हूँ त्रिलोक विजेता लंकापति राजा रावण। इस छोटे से धनुष को यूं ही उठाकर यूं ही प्रत्यंचा चढ़ा दूंगा। या बड़े बड़े राजा महाराजा मन कथे, मत जाओ गा, मत जाओ महाराज। हाँ, ये धनुष लत लत ले करो हे महाराज। हाँ। मत जाओ जी। हाँ, यहाँ दे हमर तो हालत खराब हो गे, हाँ। पसीना पसीना हो गे। हाँ, ना तो हालिस, ना तो डोलिस। अरे देखो, हाँ? तुम लोग नहीं जानते, मैं त्रिलोक विजेता लंकापति राजा रावण हूँ। हाँ, ये तो छोटा सा धनुष है, मैंने कैलाश पर्वत उठाया था, कैलाश पर्वत। हाँ। तब बोल महाराज, मत जाओ महाराज, मत जाओ। अरे मूर्खो, हट जाइए। नहीं बाजे भोला, नहीं बाजे भोला, तोर बिना डमरू नहीं बाजे भोला, तोर बिना डमरू नहीं बाजे। नहीं बाजे भोला, तोर बिना डमरू नहीं बाजे। नहीं बाजे भोला, तोर बिना डमरू नहीं बाजे। नहीं बाजे भोला, तोर बिना डमरू नहीं बाजे भोला, तोर बिना डमरू नहीं बाजे। ए, तोर बिना डमरू नहीं बाजे भोला, तोर बिना डमरू नहीं बाजे। तोर बिना डमरू बाजे भोला, तोर बिना डमरू नइ बाजे राम, नइ बाजे भोला, तोर बिना हर हर महादेव। नइ बाजे भोला, तोर बिना डमरू नइ बाजे राम। अइसे राजा रावण रहे तो जइसे हाथ लगाय के प्रयास करथे, जइसे हाथ लगाय के प्रयास करथे, धनुष ला आकाशवाणी होय लगथे। सावधान रावण। कौन हो तुम? कौन हो? मैं आकाशवाणी हूँ। इस समय क्या काम पड़ा है? इस समय तुम्हारे बहन को कोई दैत्य ने उठा ले जा रहे ना? ऐसे नहीं हो सकता है। ये मेरे साथ छल हो रहा है, छल। नहीं राजा रावण, ये सत्य है। यदि अपनी बहन की रक्षा चाहते हो तो अभी इस वक्त इस सभा को छोड़ कर चले जाओ। नहीं, ऐसे नहीं होने दूंगा भाई। अइसे संतो लंका के राजा रावण रहे तो सभा छोड़ के जाय बर लगथे। सिया राम। जय सिया राम। अइसे संतो बड़े बड़े राजा महाराज मन के विफलता देख के राजा जनक महाराज रहे तो क्रोध होय बर लगथे। सिया राम। जय सिया राम। अरे राजाओं, अरे महाराजाओं, अरे धिक्कार है तुम्हें और धिक्कार है तुम्हारी वीरता को। तुम लोगों को तो चुल्लू भर पानी में डूब मरना चाहिए। इस छोटे से धनुष को ना उठा पाया, लगता है धरती पर वीरों की हीन है। ऐसे में तो मेरे बेटी सीता कंवारी रह जाएगी। लक्ष्मण रहे तो कथे, ओ राजा जनक, मेरे भैया राम के रहते इस धरती पर वीरों की हीन नाय राजा जनक नाय। यदि मेरे भैया की आज्ञा हो तो मैं अभी इस वक्त इस धनुष को उठाकर एक गेंद की भांति टुकड़े टुकड़े कर सकता हूँ। राम रहे तो कथे, शांत हो जा भाई लक्ष्मण, शांत हो जा। गुरुदेव रहे तो कथे, बेटा राम, अब तो पारी तोरे हे बेटा, जाना तोला हे, अउ जाके धनुष ला उठा के प्रत्यंचा तोला चढ़ाना हे। राम रहे तो कथे, गुरुदेव, अब मोला जाय बर लगही? हाँ राम, अब तो तोला जाय बर लगही बेटा। राजा जनक जो निराशा हे ना, ओला आशा में बदले बर लगही। अइसे संतो राम रहे तो गुरुदेव के आज्ञा के पालन करे बर सुंदर चरण में नमन करके धनुष के पास में जाय बर लगथे। सिया राम। जय सिया राम। राम ला देख के एक छोटा बच्चा समझ के बड़े बड़े राजा महाराजा मन घलो खिल्ली उड़ाथे। परमात्मा राम रहे तो भगवान भोलेनाथ ला याद करथे, आज्ञा मांगे बर लगथे। जइसे आज्ञा मिलथे परमात्मा राम रहे तो अपन बाएं हाथ से धनुष ला उठा के जइसे प्रत्यंचा चढ़ाथे, धनुष रहे तो टूटे बर लगथे। सिया राम। बोल मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्र की जय। जइसे धनुष रहे तो टूटे बर लगथे। जइसे टूटथे परशुराम के आसन रहे तो डगमगाय बर लगथे, कथे, कौन है? कौन है? मेरे भगवान, मेरे स्वामी का धनुष किसने तोड़ा? कौन है? कौन है? मेरे स्वामी का धनुष किसने तोड़ा? कौन है? अइसे बड़ा क्रोध होके परशुराम रहे तो मिथिला में आय बर लगथे। सिया राम। जय सिया राम। कौन है? कौन है? मेरे स्वामी का धनुष किसने तोड़ा? कौन है? राजा जनक महाराज कथे, आओ महाराज, हमर राज दरबार में स्वागत हे। आओ, आसन ग्रहण करो। ठीक है, ठीक है, ठीक है। ओ राजा जनक, कौन है धनुष को तोड़ने वाला, बता सकते हो कौन है? लक्ष्मण कथे, महाराज, ये धनुष टूट के मैं अतिक जोर से क्रोध होय के का बात हे महाराज? हाँ? अइसन तो धनुष अपन बचपन में कइयो तोड़ेन, कइयो फेंकेन महाराज, पर आज तक ना तो हमर बर कोई भड़किस, ना तो कोई क्रोध होइस महाराज। अरे मूर्ख बालक, छोटी सी मुंह में बड़ी बड़ी बातें करते हो, चाहे तो अपनी फरसी से तुम्हारे सर को धड़ से जानते नहीं, मैंने अपने फरसी से किस क्षत्रियों का लहूलुहान से विहीन किया हूँ, पर तुझ पर तरस आता है। बता सकते हो धनुष को किसने तोड़ा? लक्ष्मण रहे तो कथे, बस महाराज, इतनी सी बात? ये धनुष के तोड़इया ला पूछथो, ये धनुष के तोड़इया जगत के पालनकर्ता प्रभु श्री राम। राम, राम, कौन है राम? कौन है? मैं सिर्फ एक राम को जानता हूँ, जिनका नाम है परशुराम। कौन है राम? राम रहे तो कथे, महात्मा प्रणाम, मैं हरों राम। अच्छा, तुम हो राम और इस धनुष को तोड़ने वाला? नहीं राम, ये कोई साधारण धनुष नहीं है और इसे तोड़ने वाला कोई साधारण माना नहीं सकते राम। सचमुच तुमने धनुष को तोड़ा है तो तुम्हारे अंदर कोई रूप छुपे राम, मुझे तुम्हारी असली रूप चाहिए। अइसे संतो राम रहे तो अपन राम रूप ला त्याग के विष्णु रूप में आय बर लगथे। सिया राम। जय सिया राम। बोल चक्रधारी की जय। अउ राम बन गे चक्रधारी हो, राम बन गे चक्रधारी हो, आज रासे माए। राम बन गे चक्रधारी हो, आज रासे माए। राम बन गे चक्रधारी हो, गिरासे राम बन के चक्रधारी हो, आज रासे म आए। रासे में आए जी, रासे में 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 आए। राम, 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 राम। राम बन के चक्रधारी हो, आज रासे में आए। राम बन के चक्रधारी हो, आज रासे में आए। राम बन के चक्रधारी हो, आज रासे में आए। परशुराम रे, तन कथे, प्रभु, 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 क्षमा, प्रभु, क्षमा, क्षमा। मोर से बहुत बड़े भूल होगे परमात्मा, मोर से बहुत बड़े अपराध होगे। मैं आप ला पहचान नहीं सकेंव, मैं आप ला समझ नहीं सकेंव प्रभु। हो सके तो मोला क्षमा कर देव, हो सके तो मोर क्रोध ला हर लेव प्रभु। हे प्रभु, मैं आपके दर्शन पाके धन्य हो गेंव। अब आप असली रूप में आव कहिके कहन लगथे, सिया राम। जय सिया राम। अइसे संतोष सुंदर राम रहे तन अपन विष्णु रूप ला त्याग के राम रूप में आए बर लगथे। परशुराम रहे तन कथे, ओ राजा जनक महाराज, भैया, लाव बेटी सीता ला सभा में लाव अउ सुंदर जयमाला राम के गला में डलवाव कहिके कहन लगथे, सिया राम। जय सिया राम। अइसे संतो सीता रहे तन बड़ा गदगद मन प्रसन्न से परमात्मा राम के पास में जाके सुंदर आरती सजा के आरती उतार के सुंदर करथे, सिया राम। जय सिया राम। ओम जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भक्त जनों के संकट, दास जनों के संकट, क्षण में दूर करे। ओम जय जगदीश हरे। अइसे सिया राम, माता सीता रहे तो परमात्मा राम के गला में जयमाला डाले बर लगथे, सिया राम। जय सिया राम। राम रहे तन सीता के गला में जयमाला डाले बर लगथे, सिया राम। सीतापति रामचंद्र की जय। तुझ में राम, मुझ में राम, मुझ में राम। हरि रोम रोम में राम जी। राम सुमर ले ध्यान लगा ले, हो जही बेड़ा पार। बोलो राम, बोलो राम, बोलो राम, राम, राम। बोलो राम, बोलो राम, बोलो राम, राम, राम। तुझ में राम, मुझ में राम, तुझ में राम, मुझ में राम। है रोम रोम में राम जी। राम सुमर ले ध्यान लगा ले, हो जही बेड़ा पार। बोलो राम, बोलो राम, बोलो राम, राम, राम। बोलो राम, बोलो राम, बोलो राम, राम। लखन सिया रामचंद्र शंकर। बोल सियापति रामचंद्र की जय।